हौ, एती त अब्बड़ में क्षेत्र में मोटरसाइकिल में घूमों पहिली। हौ, तीन झन बइठन, दन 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 दन। ये सरौना, मरौना, कांकेर, बेवर्ती, अब सब ठिकाना जम गे हमर मारे। हौ, त एक घांव कांकेर में एकर सेती बांचे हन, भलवा में लटपट। मोहन मंडावी, केदार कश्यप मन रहिन, ओ दारी रामायण चले त मोला लेग गे गा, एकर मुड़पार, पुरपार सब एको ठन गांव नी बांचे होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमला लेग गे कहाँ? गोविंदपुर में, नवरात्रि बा, अउ शीतला में, अउ गोविंदपुर में लेगिस त रात के नवमी के दिन गेन गा, नवमी के दिन हवन हो रहा हे, उधर रात भर जागथे, अउ वो शीतला में कीर्तन होइस, हाँ, अउ कीर्तन होइस तहान एको कनी सुतथन यार, हमला विश्रामपुरी जाना रहा, है नी? एको कनी आराम करथन के, हाँ, अउ धनगे ल धरन, त पहिली गेन तब उहाँ देवता मन ला पूजा करवाइन, उहाँ मरार मन पूजा करथे, पटेल समाज के मन, है नी? गोविंदपुर शीतला में, हाँ, अउ गेन तहान, हाँ, चलो महाराज, हाँ, गेन, पाँव परे, त कुंवारा होहू ते मन झन जाहू कि वो हिंगलाज माता में, हिंगलाज माता में कुंवारा मन नी जाए कि गा। पोट पोट होगे, नम्मी लगे रहा हे, नम्मी के दिन हे। हाँ, उहाँ ल पाँव परे। हाँ, उहाँ ल बैताल देवता हे, वहूँ कुंवारा मन नी जाए। एला फेर कथे, यहूँ झन जा। ए का हे बैताल, कइसे होथे? इहाँ कुंवारा मन ला पूछथे कि हमन जा जा पाँव परेन, आ गेन, अउ कीर्तन तो हो गे, अउ नम्मी के सुतेन, सब झन जागत रहे ओमन, हमन ढन गे हन, अउ शीतला प्रांगण में हमर मन के नींद पर गे, कर कात पड़थे, हे भगवान, मैं कुंवारा हूँ, अब मोहिल पूजा करत नी देखे हे, हो सकथे मन सुतही अउ चिंगी चंगा धर के अइसे कहे कि त गा रात भर नी सुतिस हे हा, अउ 3 बजे उठा दिस हमन ला। एक-एक घंटा सुते रहन, 3 बजे उठा दिस, चलो, चलो, पोहागे कहे। वो सब जागत रहे, हमन पोहागे केहेन गा, है नी? चलो, गाड़ी निकालन केहेन, अब जात ले पोहा जाही केहेन। हाँ, तीन झन रहन, ढोलक वाला, झुमका वाला में, मोटरसाइकिल, हाँ, पाछू में पेटी, बगल में, है नी? हाँ, ढोलक, हाँ, आगू में बैग, अउ दंदन, दंदन जात हन, कहाँ? वहाँ विश्रामपुरी। कांकेर नहा गेन, केशकाल ला चघ गेन, है नी? विश्रामपुरी पहुंचत हन, कहाँ पोहाथे? अब ये भलवा हे, एती कांकेर में तो गली में रेंगथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दन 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 चल देन, केशकाल ला चघ गेन, विश्रामपुरी पोहा गेन, हूँ कर गेन त कुकरू कू की, उही दिन में एकर बात ला नी मानन हमन। अब एकर कोई ठिकाना नहीं हे, आधा रात के लेग दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बात हे दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। शिव जी ल कहे लगे, हाँ, नारद कथे, ए लइका, है नी, एकर बर बिहाव कर दे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कहाँ हे मोर बहू बने के लइक? ले मोर पिताजी ल बता, है नी, खोजे ल कहूँ कि सब नारद चले लगे कहाँ? ब्रह्मलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मलोक में गिस त लइका बनात रहे। कोन? हाँ, ब्रह्मा जी। ये जतका बइठे हन तेला, हाँ, ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कहीं। दईच के पेट में आथे का? धुन बांस पतर में ददा के पेट में आए। ओकर बबा नी बांचे, मरिच जही, मैं बता देत हूँ। है नी? माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही। सृजन के काम ब्रह्मा के। अउ हमीच मन ला थोरे, हमन ले ज्यादा दूसरा जीव बनात। हव। मइनसे मन के 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे? कुकुर के छे ठन। त गा, कुकरी के 40 ठन अंडा, मुर्गी के वो सुकुरदुम हो जाथे। एक बेवट में 40 ठन, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कतेक? एक एक ठन नहीं, अब बहू, बेटा बहू हे तेकर तो राशन नी बनत हे, कहाँ के 150-150 के? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनावत हे, ऊंचे पहुंच गे नारद हा। प्रणाम पिताजी, कथे खुश रहो नारद, कहाँ से आत हा? कथे कैलाश ले आत हों, का समाचार? त शंकर जी के बहू बने के लइक कहाँ लड़की हे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ लड़की हे? अइसे किहिस त काकर बर हे? कथे गजानन गणपति बर। त बड़े के नी करे जी? कथे नाही, वो नी करे, छोटे के करही, है नी? गजानन गणपति किहिस तब तो ब्रह्मा कहे लग गे, है तोर बहिनी मन, जवान बेटी मन ह घर में बइठे हे, अब ते दूसरा के सटका बने हस रे, कइसे? अइसे किहिस गा। रिद्धि सिद्धि मन घलोक निकल गे, का गोठियाथे भइया? अउ पिताजी ह, तोर बहिनी मन जवान मन घर में हे, शादी के योग्य, अउ दूसरा बर ते सटका बन के लड़की खोजत हस। अइसने किहिस त तो नारद, जेकर बात ह रद्द नइ होय तेला नारद कथे, नारद सट ले जमा दिस। पिताजी कथे, काय? शंकर जी संग समधी बनहूं जमही गा? अइसे कहि दिस गा ओला। ब्रह्मा ल कहाथे, शंकर जी संग समधी बनबे जमही? ब्रह्मा कथे, वाह, हइ नी, शिव जी असन मोला समधी मिलही त नानमुन बात हे जी, त काकर बर ए? अइसे किहिस तेला, गजानन गणपति बर। एला सुनत रहय दोनों छोकरी, रिद्धि अउ सिद्धि। गजानन गणपति बर किहिस ते मन सुनता होगे, ते गजानन बर जाबे बहिनी, मैं गणपति बर, अउ एके ठन हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते गजानन बर जाबे, अउ मैं गणपति बर, अउ एके झन हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, हमर तय करे ल थोरे होही, कम से कम अब बेटी मन ल पूछ लेबे त तो जी, जा तोर बहिनी मन ल पूछ लेबे, एमन तो सुनदार रहय। हाँ, नारद पहुंच गे, नोनी हो, कथे, आ भइया, आ, वहां पर ही। हाँ, तुंहर बर रिश्ता आहे, त छोटे रहय ते चुलचुलही रहय, सिद्धि भड़ंग ले गोठिया परिस ओह गा। सिद्धि कथे, हमन तो सुनदारेन भइया। हाँ, ए गजानन बर जाही, मैं गणपति बर। नारद बक खा गे। एके झन हे दुखही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके झन हे, एके झन हे किहिस त रिद्धि सिद्धि कथे, हमन मन मंदिर में ओला बसा डारेन भइया। अउ दूसरा ल पति वरन करबो, त दोष लगही। तब कइसनो करके ओला हमर पति बना दे। हाँ, नारद कथे, तुमन वरन करत हो, ठीक बात हे। वो चलइया ह तुमन ला चलही त तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा, दू दी झन राखना कोई मामूली बात हे? नहीं, अभी एक झन में अल्लर हो जात हे आदमी ह। कइसे? हर तिहार बर लुगरा, फेयर एंड लवली, 12 नानमुन बात, एक पेटी कपड़ा हे तब ले ओकर बर लेबे, उच ल पहिरबो, अउ लेत रबे। त तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा लुगरा। ये बात हे सुंदर। रिद्धि अउ सिद्धि कहे लगे, भइया, हमन उही पति रूप में वरण करना चाहत हन। कथे, ले ठीक हे भाई, बोलहूं। नारद जी आगे गजानन करा, गजानन लड्डू खात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोदक प्रिय हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड्डू खात हे, ओतकी जुवार नारद आगे ददा, नारायण नारायण कथे, प्रणाम महाराज। हाँ, कइसे? तोर बर लड़की मिल गे अउ दू झन मिले। त दू दी झन जी? कथे, हव, कहाँ के? मोर बहिनी हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर बहिनी हे, अउ बिहाव करबे तहन तोर बहिनी दमांद बन देते। कइसे? रिद्धि अउ सिद्धि, अउ दोनों झन बर तोरेच बर आबो कहात हे। अउ बता, हव कबे त का किहिस गा? अउ नहीं कबे त वो शूटिंग वाला ल बताहूं जी वहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन कथे, झन बताबे, त दोनों झन आबो कथे, हव, तोला दोनों झन पसंद करे। हाँ, गजानन कथे, अब दोनों झन आबो कथे त, ले ठीक हे भाई किहिस गा। हाँ, बहुत दनदन ले रहिस रे, रेगू टेटकू थोरे रहिस जी। दनदन ले। ले भाई, अब उही मन पसंद करत हे दोनों झन, ते दोनों झन राजी। ठीक हे, नारद चल दिस शिव जी करा, अउ शिव जी कर जाके कहे लग गे, भोलेनाथ, हाँ, बहू मिल गे। कहाँ? हमर ददा सन समधी बनबे जमही गा किहिस गा। हाँ, शिव जी खुश हो गे। ब्रह्मा जी, हव, अउ मोरे बहिनी हे, अउ दोनों झन आबोन कहात। तब बड़े बेटा त नी कर, बड़े बेटा बर नी, छोटे बर दोनों झन। दू दी झन बहू ल कइसे करबो जी? तब मियाँ बीबी राजी, क्या करेगा काजी? वो तो चलहूं कहात हे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन जी कथे, हव, चलइया चलही त हमला का हे भइया? त फलदान कब करहूं? कथे, काली आओ। ऐलान होगे, चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, का करे अब पार्वती, हे नी, के बेटा गजानन के अउ रिद्धि सिद्धि के। अइसे किहिस नी, अब भिलिया कथे, तोला का करना हे, गुड़ से मतलब, चल, अइसे किहिस। हमर गांव जाथे गुड़ नरियर खाए ला, एक चक्की नी पूरे, दू चक्की लागथे। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे वो। बेंदरा पीला सही। ये गा, एकरो बांटा, ये गा, एकरो बांटा, ये गा कथे, एक दोना नी हो जाथे। लइका देखे रथे, देन दई गुड़ कथे, चुपे रह, दोकहा बिना चाहा बनाबो कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले ल जा रथे। हमर गांव में इहां गुरेच नी खाएन, तोरे जाना। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच के का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ बांस पतर में की। इहां हे नी बाजा, कइसने वाला हे? लड़ंग जा झरंग वाला हे? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजा। कतको बड़ बैंड पार्टी बलाव, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे गजानन। तब एका तेला चढ़े गे, एका तेला चढ़े गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। तेल हरदी चढ़ात माता मन अछरा दे, धरम अछरा, ये दे, मान लो गजानन दे, मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला, ये मन नेवताहार हे, कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का? अब मैं कथा पढ़े हंव, कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे। कइसे? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य। गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, तेला झन बलाहू या, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत भगवान फोकट ही, सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथस? बरा रोटी खवाथस, खीर पूड़ी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे ना भाई, कइसे? त देवता आहे त वो दान पुण्य नइ करबे। हाँ, दान के महत्व हे, लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा, भगवान के चरण कमल में दान करत हस रे, जा तोर घर मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तेल हरदी चढ़ाइन, मंगल गान गइन, चलो चलो जल्दी बरात जाबो। तब तो धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख ना, देख ना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, ना धोती पहिरे, ना बंगाली, ना अइसे वाला मउर नहीं। सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिन, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधई सौंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, हे नहीं, काला नहीं जान। अच्छा चीज के अनुसरण करो। पहली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना हे। पहली हीरो हीरोइन मर्यादा में रहिन, राधा कृष्ण के प्रेम ला अमर करे। अब के गाना ला ते सुने सकस न बोले सकस। तब भगा के ले जा उड़ा, मार रोगहा वाला कोन भगई। ये सब तमाशा हे। एक ठन अउ चलत हे अभी, फूलमती तोला कइसे लागथे, कथे ठंडा लागथे, अउ कइसे लागथे? तोला लागत तइसे ओला लागत हे। तब पहली पति बर गाय नी, तहू भगवान ला समर्पण रहय गा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता। चले लगे बराती गजानन महाराज के, हाथी घोड़ा सब देवता मन चलत हे बराती। जइसे बराती देवलोक में पहुंचिस हे, स्वागत करे लग गे। हाय, गजानन बइठे हे, रिद्धि अउ सिद्धि अगल बगल बइठ गे। काम देखनी पड़ गे। ये दूल्हा अउ दूदी झन ला बर बिहाव करत बहिनी, अहू दमदम ले हे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच में गजानन, अगल बगल रिद्धि सिद्धि बइठे हे। सुंदर धर्म टीका होय लग गे। ये ही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई। सुंदर धर्म टीका होय लग गे। टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लग गे, बेटी जाय आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती। विदा करे लग गे, तब बेटी विदा करथे, सबले ज्यादा कोन रोथे वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी विदा करथे, त सबले ज्यादा कोन रोथे? कथे मौसी हे, मौसी ही रोही कहीं आय। माँ ह, वो फार्मेटी हे, भोरहा मत रबे। वो मोर सौंपे के जुवान, मैं का करूँ बेटी? कहे, देखो गा, 108 गाड़ी ल बलाओ गा, दांत ओट चाबत हे। अउ उत्ते डेरोठी निकलही, दुल्ही दुल्हनी टुंग टांग उड़ जाथे। सरसों तेल ला दे बहिनी, दरर गे हन या, रोटी पीठा ल सकोला नहीं या। ओला बेटी के दुख हे त रोटी के दुख हे। तब बेटी बिदा करथे, त सबले जादा कोन रोथे? पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले दुनिया ओकर आंसू नहीं देखे, लेकिन बेटी बिदा करही नी, त ओकर हृदय 36 टुकड़ा हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। हाँ। त तो बेटी मन कसम खाथे बाप के, एको दू मुटका कहीं दे दी, हाँ, ददा मन नहीं तो गली में निकल जाते, हमू बाप के बेटी आ। इहाँ मार खारा बरा, आना रे भीतरी डहर कथे, तोर डेरठी नहीं खुंदान। लुटरू पुटरू के बेटी समझे हस कहात रथे। माता मन बाप कसम खाथे। कइसे? हमन झगरा होथन तब दई कसम खाथन, माँ कसम रे का समाथस के। कइसे? बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बिदा करे लग गे। अब बिदा होई त दुल्ही दूल्हा ला, हाँ, बिदा करिन तब आए लग गे कैलाश गा। त दुल्ही दूल्हा कोन हे? लक्ष्मी नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहू आते लक्ष्मी। प्रेम से बोल शीतला मैया की जय। पार्वती मैया आरती बंदना धरे हे, बहू आथे त कलश राखे, नावा बहू आथे त कलश राखे रथे। ले बेटी ला उंडा दे कही, जीवन में एके घांव, हाँ, शादी हो के आबे ता, अउ वहाँ 17 झन ला बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा। वो बना के आथे ते नी उंडाए कहात वो, वो तो उंडा डरे, एके घर ला उंडही अउ। कइसे? गृह प्रवेश करवाइन, इष्ट देवता के दरबार चले लग गे। त राम मन के इष्ट देवता कोन? हे नी, शिव जी। अउ शिव जी के इष्ट देवता राम जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दूसरे के संपूरक हे। हाँ, राम के पूजा शिव जी करथे अउ शिव जी पूजा राम करथे। हाँ, अउ इही अइसे देवता हे, हे नी, जे अपन परिवार सन में फोटो खिंचाए। क्या बात है सर, क्या बात है सर। पाछू डहर हे ते। अउ दूसरा देवता ल देखे हस, अपन लोग लइका सन। भगवान कन्हैया के झन घरवाली, 16,108 झन, हे नी? अउ एक एक झन नारी 10-10 झन टूरा, एको झन टूरा सन खिंचवा हे वो? खाली अइसे टेड़गा बांसुरी अउ वो छोकरी बस। राम जी के दू झन लइका, लव अउ कुश। कइसे? लेकिन वो सीता राम, राम दरबार सन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जतको देवता हे ते देखे लोग लइका सन, लेकिन शिव जी अइसे हे कि अपन पूरा परिवार सन फोटो फैमिली सन खिंचा हे। गृहस्थी आरंभ करो तो शिव जी के चरित्र से आरंभ करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जीवन बसत हे तो शिव जी के परिवार ला देख के गृहस्थ आरंभ करही ना, ओकर परिवार में सुमति रथे ददा। कइसे? एक दूसरे के बैर हे। कइसे? सांप अउ मुसवा के जमथे, हैं? अउ सांप अउ मजूर के जमथे। मुसवा ल देख के सांप कट रथे, सांप ल देख के मजूर कट रथे। कइसे? बइला ल देख के बघवा कट रथे। बइला अउ बघवा के जमही लेकिन नहीं। कइसे? वो मुसवा अउ सांप एके संग रहे। हाँ, हे नी? हाँ, मुसवा सवारी गजानन के, सांप, हे नी, शंकर जी गला में, मजूर, हाँ, कार्तिक महाराज के, नदिया बइला शंकर जी के, अउ बघवा पार्वती के, अउ सबो अनफिट वाला हे, लेकिन सबो झन एके में रथे। हाँ, तो सुमति कहाँ से प्राप्त होही? शिव जी के चरित्र से। अउ ओकरे चरित्र से गृहस्थ आरंभ करो, जीवन में कलेश नहीं आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर आरती वंदना धरे रिद्धि सिद्धि गजानन षडानन। कइसे? हाँ, दू झन बेटी हे, सुनैना अउ सुलोचना। ए शिव जी पार्वती जम्मो झन भगवान राम के दरबार चले लग गे, आरती वंदना लेके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन कि आपो मन के पुत्र हो तो गजानन जैसे विवेकी हो, हाँ, कार्तिक जैसे कर्मवीर हो, बेटी हो तो सद्गुणी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।